जो डाल टूटती है लचकती जरूर है, बुझने से पहले लैंप धड़कती जरूर है। दो दिल जहाँ मिले तो खटकती जरूर है, घूंघट जहाँ पड़े तो सरकती जरूर है। अरे कंगन हो या कि चूड़ी मगर आधी रात को कोई ना कोई चीज खनकती जरूर। अबे हम दोनों जन की चर्चा हो रही थी, हमारे भैया कह रहे थे कि तुम जेठे हो के हम। जे बोले तुमई हुइयो तो हमने की, तुम हमसे दाऊ कहो, बोले हाँ, ऐसी बात नहीं। अब जा चर्चा सुन लई इनने। अनीता जी ने जा इतनी चर्चा सुन लई कि इन दोनियन में जे हैं बूढ़े। देखो आप, क्या वो है? वैसे भजन सुना रहे आप लोगन को, और आप लोग अगर लोकगीत समझो तो अर्थ लोकगीत को लगा लियो, लेकिन हम अपनी तरफ से भजन सुना रहे। देखो, सुनो आप। कि मोरी आज मुनैया रे, कि मोरी आज मुनैया रे, और सूदे हेरत नैया रे। मोरी आज मुनैया रे, सूदे हेरत नैया रे। देखो अब, जब लौ रौ मैं लठा पठा सो खूब करत रौ जस को। जब लौ रौ मैं लठा पठा सो खूब करत रौ जस को। अब तो कोऊ हमें न पूछे के फोआ लगा लो खस को। जे बसात फिर रही, इतनी बड़ी सिसिया धरे फुस, फुस, फुस। बूढ़न को नहीं पूछे के बब्बा तुमई लगा लो तनक। हाँ। अरे अब तो कोऊ बात न पूछे के फोआ लगा लो खस को। हो गई हाट उठैया रे, सो सूदे हेरत नैया रे। के वो है? स्वारथ के संगी साथी रहे 17 और 18। स्वारथ के संगी साथी रहे 17 और 18। अरे अब तो कोऊ हेरत नैया, छूचो बचो कठारा। अरे अब तो कोऊ हेरत नैया, छूचो बचो कठारा। सूकन सूकन लगी चिरैया रे, सो सूदे हेरत नैया रे। जब लो आम पके रहे तब लो बैठत रहे कई तोता। हमारे भैया भी अबे कह रहे थे आम पिलपिले आ गए। बात सही भी है भैया। जब लो आम पके रहे तब लो बैठत रहे कई तोता। अरे अब तो फूटे मड़ के ऊपर खोऊ ना फेरे पोता। अब तो फूटे मड़ के ऊपर कोऊ ना फेरे पोता। सो सूकन लगी चिरैया रे, कम्मर भई धनैया रे, हो गई हाट उठैया रे, सो सूदे हेरत नैया।